काहे भैया काहे ला लड़वाइल बार का कही रे मने नहीं खेला मन में का हो गइल बा का कही रे बियाह करे के बहुत मन हो गइल बा केकरा से हो ओकरे से ओकरा केकरा से साफ साफ बतावे ना मर्दे। अच्छा बुझ गई नी एगो बात कही तो से हमारा लगे जुगाड़ में मिलवा दे मिलाओ न तो डीजे साजन राजा हाँ आइल बानी तोहरा दुआरिया केने बारू हमर रनिया अब की सवानावा में जाई के बादेव घर नगरिया बड़का बेचैनिए दादा मुश्किल भइल बा जीना ले लो कमर लेला कावर लेला कावर रानी हमार रे बिकेशवा नाई का रे न भैया ट्राई मारा तानी मार निकला ना निकला जल्दी निकला बाहर हो कमर बेचे आइल तोहर बिन टूला भरवा हो निकल जल्दी निकल बाहरवा हो कामर बेचे आइल तोहर देव तब हम का करी बात सोचतानी भोले बाबा झट से कराई द चनदा से हमारा मिलाना माए राम ना तो हम दे देब यही जे परनमा बेची गावे निकवरवाए राम मिलेला बेचनी तो से कावर रे यही से घटल जाता पावर रे मिलेला बेचनी तो से कावर रे यही से घटल जाता पावर रे हम कहतनी सुनए बात के मनैया सुनहर जैया बात के मनैया सुनहर जैया बात के मनैया सुनहर जैया माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही नेपाल।